ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ ನನ್ನ ಹೆಸರು ಧನ್ಯಶ್ರೀ ನಾನು ಒಂಬತ್ತನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತಿದ್ದೇನೆ ನನ್ನ ಊರು ತೀರ್ಥಹಳ್ಳಿ ರಾಮ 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 ರಾಮ್ ಜಯ ರಾಮ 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 ರಾಮ್ ರಾಮ ರಾಮ್ ಜಯ ರಾಮ दशरतनन्दन राम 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 मदन राम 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 पशुपति रंजन राम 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 पापविमोचन राम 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 पशुपति रंजन राम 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 पापविमोचन राम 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 जय राम रक्षक राम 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 आपद भम राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद आपद्व राम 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 मैथिलीनन्दन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली नन्दन राम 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 मारुति वंदित राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 धन्यवाद